राम राम भाई सारे छोटे बड्डे। जेठ माह में भाई कहानी कही जा करे, जेठ माह की। तो वही जो पूजन आली हैं, बाहण बेटी हैं, जो शिव जी नुहावे हैं, भाई गणेश नुहावे हैं, भाई अपने पितरां ने नुहावे हैं, जो भी कही जा ना, जेठ में या रोज कहानी कह सको। तो भाई जेठ में पानी घाले तो भाई पीपल में भी पानी घाल के आणा चाहिए, एक लोटा सूरज ने देना चाहिए। क्यों, पीपल में तो विष्णु भगवान का वास हो है। भाई शनिदेव महाराज भी खुश होया करें। भाई जनावरां दाने डालने चाहिए। भाई जिससे जीव जंतु भूखे तिसाए, भाई कुंडा में पानी घाल के अपना आस पास भी धर दे। भाई कोई भी जीव जंतु हो, कुत्ता हो, बिल्ली हो, कोई भी पानी पी सके है। तो जेठ में पानी का सबसे बड़ा दान बताया है। तो आज इस बारे में मैं अपना कहानी सुनाऊंगी, एक ब्राह्मणी की और एक जाटनी की। भाई एक ब्राह्मणी थी, एक जाटनी थी, और उनका बहुत गहरा प्यार था। तो भाई ब्राह्मणी का तो बहुत बढ़िया ब्योंत, वो अपने के क्रम मिट्टी का गणेश बना रही थी, और जाटनी का तो कति नरम ब्योंत। तो जाटनी के करदी, उसका काम धंधा कर आंदी, और भाई वो उसने रोटी दे दी। तो वह एक माटी का घड़ा जेठ का महीना में पानी का भर के ले जांदी रोज जाटनी, और वे जांदी उसका मटकी धोंदी बामणी का, और रोज पानी डाल लेंदी। तो बामणी ने एक माटी का गणेश बना रखा था। वा उस मटका ने धोण तै पहले उस गणेश पे पानी का लोटा चढ़ा दे एक रोज डेली। तो वे कई जेठ बीत गए, कई जेठ बीत गए, तो एक दिन गणेश जी महाराज खुश होकर बोले उसने, अक जाटनी, तन्ने जो कुछ मांगना जो मांग, तन्ने बहुत दिन हो गए मेरी सेवा करदी ने, कुछ नहीं मांगदी, आज मांग ले किमे जो कुछ मांगना हो। तो वा न्यू बोली पड़दी, मन्ने के चाहिए है, आप के दे सको, आप तो माटी के तो आप ही हो गणेश, मन्ने के दे दोगे? अर मन्ने दे सको हो तो मन्ने चार रोटी अर एक बेलवा खांड का दे दिया करो, मेरी रसोई में धर दिया। हाँ, तो इतने कहंदी वे गणेश जी महाराज अंतर ध्यान होगे। अंतर ध्यान होगे तो जाटनी तो गई वे अपना उसका काम करके ब्राह्मणी का गई। तो वे सब क्या है कि ठाठ लाग रहे घर में। रसोई में बड़ के देखा, एक बेलवा खांड का भरया धरया, भिज्जी भाज्जी कर वे चार मोटी मोटी रोटी धरी। तो दो माँ बेटा थे, दोनों माँ बेटा ने दो दो रोटी खा ली, खांड खा ली, वे ला के भर गया पेट। पेट भर गया तो वे उसका सब क्या है कि मौज होगी। तो मना मन जाटनी बोली, हे भगवान, आप तो बहुत ताकतवर हो, सारी चीज देण आले हो, सारे संकट काटण आले हो, तो आपने मेरा देख कितनी मौज कर दी। तो वा क्या ना बामणी के जाती वे भी फिर उसका रोज डेली अपना न्यू आ जा खाना, और वा रोज खा ली, और अपना घर में कर मौज करो है। तो एक दिन बामणी ने सोची, अक जाटनी ने इसा के पा गया, वा तो मेरा आणा ए छोड़गी, काम तो कड़े करके जाती, वा रोटी खाण ना आंदी, ना तो रोटी खा जांदी दो, मेरा काम कर जांदी, पानी घाल जांदी। तो वा बेबे पानी अपना और किते प्याऊ ना प्याण लागी, अर बेबे जनौरां दाने गेरण लागी, पीपल सींचण लागी, अर अपना घर का काम करण लागी। रोटी टुका गणेश जी महाराज ने दी, टेली थी रसोई गणेश जी महाराज ने। बेबे उसका बेटा ब्याह गया, गरीब परिवार बस गया। तो वा बामणी बोली, अक आज तो मैं उस जाटनी फेट कै आऊंगी, फेट कै आऊंगी। तो गई, गई तो बेबे आए, बोल्या, जाटनी तन्ने इसा के पा गया, तू इब कती भी ना आंदी, तू आया करदी, मेरा काम कर आंदी, पानी घाल आंदी, मैं तन्ने रोटी दे दी, तेरा पेट भर जांदा, इसा तन्ने के पा गया बेबे? तो वा बोली, बेबे, मन्ने कुछ नहीं पाया, मन्ने तो गणेश जी महाराज प्रकट हुए थे, अर मैं रोज उस पे एक लोटा जल का तेरा पानी घाल के उस पर चढ़ाया करदी, अर बेबे गणेश जी महाराज ने वरदान दे दिया मेरे ती तो। तो वे बामणी का तो लागी आगी, बामणी तो गई भाजी, घरां जांदी है, बामणी ने माटी का गणेश ठा कै अर वे कुरडी में मारया दी बगा के, बगा के मारया। तो उसने जाटनी देखे थी, जाटनी उस माटी का गणेश ने ठा लेगी अपना घरां। ओ हो हो, हे गणेश जी महाराज, आज तो मेरा घर में पधार गया, तो मैं अपना घरां भी गया। तो बेबे उसका तो बामणी का तो सब क्या की मौज कर दी, जाटनी का तो, और उस बामणी का भी दिन पर दिन, दिन पर दिन कटौती आण लागी सारी चीजां की। तो आखिरी बात या है, अक इतना टोटा आ गया, क्या न बात। तो क्यों उसका अभिमान हो गया, और उन्होंने तो अभिमान में ठा के नो गणेश गेर दिया माटी में। अक मैं तो रोज तन्ने पूजा करूँ, तन्ने बना रही हूँ, तन्ने धनमाल दे दिया जाटनी ती। उसको हो गया जलेवा बेबे, जलेवा हो गया तो वा जाटनी उसने ठा लेगी, उसका तो खूब मौज कर दी, मौज कर दी तो वा भूखी मरण लागी, भूखी मरण लागी तो उसका कति न्यू हो गया, कोई तन्ने रोटियां खिला ली। फिर बेबे उस गणेश ने टोहण लागी, उसका मन में आई, तन्ने गणेश बगा दिया, अर तेरा तो टोटा होगा, अर गणेश फेंकणा तो तेरा टोटा आया, वो नहीं आया। वा टोहंदी फिरे वे सारा अड़ोस पड़ोस। कोई मेरा गणेश दे दो, कोई मेरा गणेश दे दो, मेरा गणेश किसने ठाया? तो बेबे कोई सब नाट गे, अक हमने ठाया नहीं, हमने ठाया नहीं। वा फिर हाथ डगर के बेबे उस जाटनी कै गई। गई तो वा बोली, बोले, बेबे जाटनी, मेरा वो गणेश दे दे, तू ठा के ले ले। तो वा न्यू बोली, अक बेबे, तन्ने तो माटी में फेंक दिया, कुरड़ी में, अर बेबे मैं ठा ल्याई, मैं तो इब गणेश दूँ कोनी। न्यू बोली, देणा पड़ेगा। बोले, ना बेबे, मैं तो गणेश दूँ कोनी, चाहे तू किम्मे कर ले, यो गणेश तो मैं दूँ ही दूँ कोनी। मैं तो अपना ल्याई हूँ, तन्ने फेंक्या क्यों था? तो वा बोली, ए मेरा कती रोटियां की भी सब क्यां के लाली पड़ गए, अर बेबे तू यो मन्ने गणेश दे दे। तो वा बोली, पड़दे, अक यो तो मैं तन्ने दूँ कोनी, अर दूसरा बना ले, उसकी सेवा कर ले। बेबे सेवा करेगी ना, तन्ने उल्टे वही चीज सारी मिल जाएंगी। अर नित प्रति जेठ माह का पीपल में पानी घाल दे, बेबे सूरज ने जल दे दे, बेबे जनावरां ने दाणे गेर दे, बेबे किसे भूखी गऊ ने चारा चरा दे, धर्म पुण्य कर लिया जितना करया जा, तो गणेश महाराज अपना आप खुश हो गए, तेरे उल्टी वा राही आ जाएगी। तो बामणी तो बोली, ठीक सै, तू ना देती तो मैं यो ही काम करूँगी। फिर बामणी ने उल्टा ही फिर वो धर्म करना चालू करया, तो वही गणेश जी महाराज ने दिन उल्टे ही लौटा दिए। तो जिसा पंडितानी ने घमंड करे, ऐसा कोई भी ना करियो। अर बेबे न्यू कहा करें, जो भगवान की पूजा करेगा, दिल तै चाहवेगा, चाहे किसा भी करनी आवे, तो किते न किते भगवान वरदान जरूर देवे हैं। तो गणेश जी महाराज ने ऐसा वरदान जाटनी दी दिया, ऐसा सब ने देवे। या जेठ माह की कहानी थी। बोल हरियाणवी संस्कृति की जय हो।